ये आकाशवाणी रांची है के अब रौरे में अंजू कुमारी से नागपुरी में साप्ताहिक समाचार सुनू। जीएसटी परिषद वस्तु और सेवा कर में व्यापक सुधार मन कर तहत 5% और 18% कर दू स्तरीय टैक्स संरचना के मंजूरी दे दे है। नवा व्यवस्था 22 सितंबर से लागू होगी। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन कहलें कि 12 और 28% कर जीएसटी स्लैब के खत्म कर देवल जा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वित्त मंत्री निर्मला सीतारमन कर जीएसटी दर मन में करल गेल सुधार मन कर तारीफ कईर हैं। श्री मोदी कहलें कि सरकार जीएसटी दर मन में कटौती कर फैसला कईर है। इकर से आवेक वाला सौ परब मन में आम आदमी, किसान, एमएसएमई, मध्यम वर्ग, महिला मन और युवा मन के लाभ होवी। पिछले 8 साल से हमने जीएसटी का बहुत बड़ा रिफॉर्म किया, पूरे देश में टैक्स के बर्डन को कम किया और 8 साल के बाद समय की मांग है कि हम एक बार उसको रिव्यू करें। हमने एक high power committee को बैठा करके रिव्यू शुरू किया, राज्यों से भी विचार विमर्श किया। हम next generation GST reforms लेकर के आ रहे हैं। ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे। वित्तीय बरिस कर पहला तिमाही में भारत कर GDP growth rate सबके चौंकाए दे है। भारत कर असली सकल घरेलू उत्पाद जीडीपी वर्तमान वित्त बरिस कर अप्रैल जून तिमाही में 7.8% कर दर से बढ़े कर अनुमान है। ई 5 तिमाही में सबसे अधिका है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कही हैं कि देश के स्थानीय उत्पाद मन के बढ़ावा देवे यानी vocal for local, आत्मनिर्भर भारत और विकसित भारत कर मंत्र कर संगे आगे बढ़े खोवी। आकाशवाणी से मन की बात कार्यक्रम में कहलें कि त्योहारी मौसम पर देशवासी मन के स्वदेशी के ध्यान में रखे चाहिए। मुख्यमंत्री हेमंत सोरेन कर अध्यक्षता में मंत्री परिषद कर बैठक में 67 गो प्रस्ताव मन के मंजूरी देवल गेलक। इकर में झारखंड राज्य विस्थापन एवं पुनर्वास आयोग कर गठन, झारखंड राज्य सड़क सुरक्षा नियमावली, संगीत, नाटक और ललित कला अकादमी कर गठन, झारखंड निःशुल्क और अनिवार्य बाल शिक्षा का अधिकार नियमावली खास रूप से शामिल है। शिक्षक दिवस कर मौका में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू नई दिल्ली कर विज्ञान भवन में देवघर कर राजकीय मध्य विद्यालय विवेकानंद कर मिस्ट्रेस श्वेता शर्मा संगे देश भर कर 66 गो मास्टर मिस्ट्रेस मन के राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दिलें। ई मौका में राष्ट्रपति कहलें कि एखन कर समय में स्कूली शिक्षा में समानता और समावेश कर बेस संकेत दिसत है। इन्हें राज्य स्तरीय शिक्षक सम्मान समारोह में हो कायगो मास्टर मन के सम्मानित करल गेलक। मुख्यमंत्री हेमंत सोरेन रांची में आयोजित नियुक्ति पत्र वितरण सह मेधा सम्मान समारोह में 975 गो नवा नियुक्त स्नातकोत्तर प्रशिक्षित मास्टर मिस्ट्रेस मन, सहायक आचार्य मन और प्रयोगशाला सहायक मन के नियुक्ति पत्र दिलें। ई पहर Jack, CBSE, ICSE और CM school of excellence कर 10वां और 12वां कर टॉपर्स मन के पुरस्कार दिलें। झारखंड high court high school शिक्षक नियुक्ति कर संबंध में एगो अहम फैसला सुना है। जस्टिस दीपक रोशन कर court high school merit list कर जांच ले fact finding committee कर गठन कई है। इकर अगुवाई सेवानिवृत्त जज एसएन पाठक करबें। केंद्रीय शिक्षक मंत्री धर्मेंद्र प्रधान नई दिल्ली में राष्ट्रीय संस्थागत रैंकिंग फ्रेमवर्क 2025 कर घोषणा कर लें। जमशेदपुर कर एक्सएलआरआई के मैनेजमेंट संस्थान मन में 10वां और इंजीनियरिंग संस्थान मन में आईआईटी आईएसएम धनबाद के 15वां स्थान मिल है। धनबाद कर आईआईटी आईएसएम के सेमिकॉन इंडिया 2025 में विकसित integrated circuit APEEC 1 ले राष्ट्रीय स्तर में सम्मानित करन गेलक। राइज कर धनबाद, देवघर, खूंटी, गिरिडीह, जामताड़ा और पूर्वी सिंहभूम में सदर अस्पताल मन के अपग्रेड करके पीपीपी मोड में मेडिकल कॉलेज खोलल जाई। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जेपी नड्डा राज्य सरकार के सहमति पत्र भेज हैं। रांची कांके कर रिनपास कर 100 साल पूरा होवे कर मौका में 4 सितंबर के शताब्दी समारोह कर आयोजन करल गेलक। इकर में मुख्य गोतिया मुख्यमंत्री हेमंत सोरेन और विशिष्ट गोतिया रक्षा राज्य मंत्री संजय सेठ हो मौजूद रहे। प्रधानमंत्री फसल बीमा योजना कर कवरेज में साहिबगंज के पहला स्थान मिल है और चतरा के दूसरा स्थान मिल है। राइज भर में गोटा रिज रंग से करम परब मनाल गेलक। मुख्यमंत्री हेमंत सोरेन रांची महिला महाविद्यालय कर साइंस ब्लॉक कर आदिवासी छात्रावास में आयोजित करम पूजा में कहलें कि ई परब हमरे कर समृद्ध संस्कृति, सभ्यता और जीवन शैली कर प्रतीक है के। धनबाद जिला कर कतरास कर अंगार पथरा केसरपुर वेस्ट मोदीडीह कोलियरी में कायल होवल भू धसान में एनडीआरएफ कर राहत और बचाव काम लगातार जारी है। इकरे संगे आकाशवाणी रांची से नागपुरी में साप्ताहिक समाचार सिरालक।